ले बेबे, इसने और धो दिए। क्या ते महारानी, उल्टी आ कर थे? ये मैंने खाई है रोटी इब। तन्ने रोटी खाई तो दो हाथ तू मार ना ले यार इसके। तो मेरे कमरे में रह गए थे ना ये, तू धो दे, तेरा के घिस जागा? ना बेबे, मैं तो पूरी घस ली, मेरा क्या घसा था? तेरा के धंधा पीट पीट के, रात ने खावेगी तो ऊपर भांडे छोड़ देगी, ठा ठा ल्याऊं तेरा बेड तले ते क्या दबा। साल होया मन्ने तो आई ने, मैं तो आई जब भी तू इसी की ओड़ थी। और पहला मेरे ब्याह तै पहला मन्ने तेरा फोटो देखा जब भी तू इसी थी। ए बनाने, ना। ए बनाने, तेरा तो साल भर में बिलोए दी मैं। क्या ते बिलोई जावे फिर तू? काम कर दे, दो बासणां का हाथ फेरण में तू बिल जाएगी। क्यों? तेरे बाप ने नौकर छोड़े तेरे गेल दो चार? मेरे बाप ने नू कह के घाली थी, नौकरानी आगे पाओगी, उस तै करवा लिए सारा काम। इसा है तो सत्यानाशी तेरा बाप खुद सै, अर इसी तू भेज दी। चार तो नौकर कह दिया, आइंदा कह दी ना, मुंह मार दूंगी मैं। ओए माँ, मेरी तलाकण, तन्ने मेरे पे हाथ क्यों उठा दिया बीच में? तो पाड़ दूंगी मेरी सुसरी ने। मेरे पे दोबारा हाथ ठाण की जरूरत कर दूंगा। दो सड़ंगा। अच्छा, छोटा की हाँ, जी तो मारूंगी तन्ने। जी तो मैं मारूंगी तन्ने। सारी हो गया ना मेरा तेरा। क्या जाएगी? हाँ? तन्ने काम करती देखी हूँ, मारस मारती ना देखी। मैं नू कहूँ, तेरा मैं खून पी जाऊंगी। ये के सत्यानाश कर रखा है? बेकार की चली जा नूने। ए बहू, ए छोड़ दो। ये शर्म कितना की शर्म कोनी आती? अकल कोनी के बाबू, छाती पर चढ़े ऐसे खंगारा नहीं कर सकता और तो तू। मैं तो उल्टी भी कर दूंगा, तम मान जाओगी फिर। हम तो मानी मनाई है, इसने मना ले, या मन्नो ना डट के डट जाओ, शर्मा लो के मैं। ओ, या भाजण की रीत तेरे खानदान में, हम तो डटे डटाए सां। ठीक है। मैं तो तेरी छाती पे रहूंगी, नू कह के कोना भजवावे तू मन्ने इस घर ते, आड़े रहूंगी। छाती पर अपने लोग कर, अपनी सासू का, मेरे से मांगे तू। ए बहू। मिठाई। ए, डट जाओ। गुड़ की दली ला दूं, मिठाई तो दूर की बात। मान जा, बासण। ओए, हाथ लगा दिया, केस हो गया। बाबू, मैं नू कहूँ, म्हारे तै पहला तू जेल में पा बेटा का हाथ ना लगाया कर, तेरी छोरे की बहू लगा। शर्म भाज री सै, अपनी लुगाई बनान ना हो रहा सै। उडंगड़े। करवाऊं तो थारे केस। ए, बेशर्मो, बेसुरी की ताकि शर्म कोनी आती। आपस में बकसती कोनी, मन्ने तो बकसती, के कहने लाग रही सै तो? तो बाबू के झूठ बोलूं, तार कई टोपले नहीं के मां बड़न ना हो रहा है। तो रुक्के मार मार के मेरा हलक बैठ लिया। तो मैं सुनती कोनी, तो थारा हाथ में चला तो लाऊंगा। हाथ ला एक तक हम चुप होगी, कोनी होई ना। जमा जाई भीतर। मैं नू कहूँ जमा तेरा बाप बरगा भी होता है यो, दोनों एक कैटेगरी के ये। कितने एक बाप छोड़ रखे थे ना भाई रोई, मेरे बाप पर आ जा, मैं तेरी चोटी फेर फट दूंगी। ए, डट जाओ। ए, डट जाओ। क्यों कहती है सत्यानाश हो रहा है इस घर का? ओ बाबू, मैं हाथ जोड़ूं सूं। एक काम कर, इसको तू बतला ले, मैं तो जाऊँ, आ जा। ए बेटी, ए बेटी, जा। तू मेरा माथा ना मारे, चल तू। तेरा माथा क्यों मारूंगा मैं? मन्ने अपना सर फड़वाना सै के? ए, ये मेरे से तो ठा ले जाओ, ये मैं लाऊं सूं। देख क्यूकर, क्यूकर लांबे ले रही है। खड़ी हो। के आ रहा है? सत्यानाशण, हैं? सोवै है कि मरी पड़ी है कती तू? तन्ने रोला कोनी सुणता हूँ, कब दोनों आपस में एक दूसरे की लहू की पिसाई। वही। जब लड़ के मर जाओ, कट के मर जाओ, मैं क्यों जाऊं उनके रोले में? तू क्या था, तन्ने क्या कर लिया बता? तो फिर तू ना जागी, जब तो मन्ने जाना पड़ा बीच में, तू बीच में जाओ तो कम से कम चुप तो हो जाए। मेरे सर में तो साला लग गया होता, मेरा लहू आ गया होता। फिर तेरी इसी तीसी हो रही थी, वो तो साला उल्टा दाब के उनका मार दे सुसरी घोड़िया का है। बता दिया तेरे ती, जिसी तू सै ना उसी ये सै, और तू इन्हें सुधार ले, बता दिया ना, घर का नाश होता है। एक बात सुन ले, जब मन्ने उनके ऐसी बता देगा ना, तो अच्छी बात नहीं होगी। तेरा खाना पीना, हुक्का पानी सब के बंद कर दूंगा मैं। तू हुक्का पानी बंद करेगी क्या मेरा? और तू सै इसी, तेरी माँ भी इसी थी, तेरा तो खानदान ऐसा है। मेरी माँ तेरे मेरे खानदान ती ना पहुंचे ना, तेरे पेट में दाब दूंगी। पहले घर बैठ रहा तेरा। बता दी है, मेरे हाथां खून हो जाएगा तेरा, बता दिया। तू कर, मत बोला कर तू। मेरा खून कर। अरे तू मेरा खून कर, उन दोनों रंडियां का खून क्यों ना कर कहा तू? मैं क्यों मारूं किसे ने? मैं मारता हूं, मैं जेल में पां पीटूंगा। मेरा घर सै, मेरी जायदाद सै, मैं न्यू जी से न्यू ऐश करूंगा। जा छोड़ के भाग जा। हाँ, तू तो मेरी छाती पे मूंग धर ले, मन्ने जी तै मार दे, पर तेरे ने ना छोड़ूं कोन्या, पहला बता दूं। अरे ना, मैं तो न्यू सोचूं, वे दोनों जनी कट कट के मर जाओ, चाहे जहर पी के मर जाओ, चाहे रेल तले कट के मर जाओ, मैं ना मेरे छोरा का रंडापा बर्दाश्त कर लूंगी, पर इन घोड़ियां ने मैं एक घर में एक मिनट नहीं बर्दाश्त कर सकती। अरे तो वही बात तो मैं कहने लाग रहा सूं, तू इनके गेला बहुत दुखी सै और मैं तेरा सुख चाहूं सूं, इनके गेला टाइम नहीं काट सकती ना, तो तू एक काम कर, घी गोली खाकर मर जा, तू भी सुखी, मैं भी सुखी, और ये बहू भी सुखी। तो इस जन्म में तो यो सुख तन्ने भोगना नसीब कोन्या, तू तो वो मर जा, जा। मतलब मेरा तो जन्म में दुख उसे दिन लिखे गए थे, जिस दिन तन्ने मेरी देहल के भीतर पां धरा था। फालतू ना बोलिए, फालतू ना बोलिए। मैं तो बोलूंगा या तो बात मैं कह सकूं ना, और तुमने मेरे कर्म फोड़ दिए, और दोनों छोरे पैदा होने घोड़ी घर में आए पाछे, जब मेरा फूट फूट गया और। अरे तो इब सुधार ले तेरे कर्मां ने, इब। क्यूकर सुधार लूं? तेरी घेटी में गूंठा दे दूं के? अक उनकी घेटी में गूंठा दे दूं? क्यूकर सुधरेंगे? न्यू बता तू मेरे। तो घेटी में गूंठा दे तेरे बाप का जिसने रिश्ता तय कराया था। मेरे बाप ती मना, चल्या जा, ना तो ना अच्छी बात नहीं होगी, बता दिए तेरे ती। क्यों, तेरा बाप इसा के दशरथ हो गया? क्या होगा तेरा बाप इसा? पढ़ लिख रहा है ना वो, उसने कोई कांड ना कायदा ना कर ना उसमें। और तेरी माँ रांड ने, हैं? उसने क्या कांड कायदा था, हैं? नीचे आके बात कर। नीचे ले, ले, नीचे के तो जी ने काट दूंगी मैं, घणा बोल्या है तो बता दूं हो। सुन ले, मेरे ते दूर रहिए, मन्ने लुगाइयां के हाथ पा लाणे पसंद नहीं है, ना तो मैं मारूंगा ना मेरे जाके। मार के दिखा। ना मारता। मार के दिखा ना तू मेरा, मार के दिखा। मेरी गेल्यां बकवास करने की जरूरत नहीं है, मन्ने तू पहले बहुत भूंडी लागे है। चाली जा, अपना काम कर ले। अच्छा, तो तू भी तेरी माँ ने पैदा ना कर रखा, कदे तू सोना बनता हो। अक मैं तो ऋतिक रोशन हूँ, कौन है तू? सपने छोड़ दे। हाँ, तेरे ते तो अच्छा सूं, देख, अच्छी मूछ रही, दाढ़ी रही, तेरे देख मूछ है किते की, है? आ थू! आ थू! आ थू! ले तू! क्यों ठुस ठुस लाग रही, के करण लाग रही है? रोण लाग रही हूँ, दिखती कोन्या तन्ने? तो पर क्यों रोवे है, न्यू तो बूझूं हूँ। सच ली रोऊं, तेरी भाभी के ना लड़ाई होगी मेरी आज। तो फिर क्यों करे तू लड़ाई? सिर पर है तेरा, लड़ाई करे और फिर रो ऊपर ते। तो फिर मैं के लड़न की ट्रेनिंग लेकर आ रही हूँ? मैं तो तेरे माँ के खातर लड़ू हूँ। जब भी देखूं तेरी भाभी तेरी माँ के ना लड़ती पावे है, और मेरे ते या चीज सहन कोन्या होती। मेरे नू होवे है। देखिए, बेचारी बूढ़े गेला कितनी लड़न लाग रही है, बस उसके खातर मन्ने उसे जवाब देने पड़ जा है। मेरे ये संस्कार कोन्या ना तो। तू घणी माँ की बात में ना आया कर, माँ के लड़ा है, उसके लड़ा है, क्यों, के बात है? के बात के, माँ बैठी बैठी टसके जा है, आज मेरे ते या गाल बकी, आज मेरे भाइयां ने रोगी, आज नू कर दिया, आज नू कर दिया। तो के करूं, उस बेचारी की माँ तो भरणिया तो कोई हो, थारे तो काना पे भी जू कोन रेंगदी। म्हारे ती तो किमे कोन कहंदी भाभी। हाँ। बात करा है। थारे ती क्यां ती किमे कहेगी, थम काम करो उसका। कहते पर देना बाजार में चल्या जा है, कहते उसने लेके ना भाभी ब्यूटी पार्लर में चल्या जा है। मेरा फालतू तो उसका धणी फालतू हो रहा है। बताऊं के, जुबान संभाल ले। संभाल पता नहीं हो रहा है, बोलण का कोन बेरा, के बोलण लाग रही हूँ। के करूं, मेरा जी ना मानता लड़ाई करके, पर उस हर्रे की वजह ते करना पड़ा मन्ने। तो करना पड़ा तो रोया ना करे, जो युद्ध करण लड़ा है ना, तो दाव में लड़े फिर, रोवे ना। तन्ने अपनी अपनी पड़ रही है, मतलब मैं कुछ कोन्या तेरे खातर, तो थोड़ी बहुत तो मेरी मेर ले ले। तेरी बतेरी मेर लेने ला रहा हूँ मैं, तेरे ते कहूँ तो लड़ाई कर, तो सर फोड़ और तो जेल में गिरवा दे, समझ में आएगी। पर माँ होण उससे पहले अपना क्लियर कर दिया करो हिसाब किताब। तू चल्या जा, जा मेरी आंख्या के आगे ते, तन्ने कुछ समझौता करना नहीं आता, ना तो तू मन्ने मोटिवेट कर सकता, ना कुछ और। तन्ने बस आते, ओ, नू मत करो, ओ, नू मत करो। के है? तेरे दिक्कत के है? दिक्कत मेरा नू है, टेस्ट में ना बा, अगर मेरा आगे। जा, चल्या जा। मैं मेरी टेस्ट भी एकली बा लूंगी। फिर रोवा दे ले, रोवा ना। नहीं, कोई बात नहीं। मैं समझा दूंगा, चुप हो जाए बे। ठीक से। चुप हो जा, चल। मैं आया फ्रेश फ्रूश होया हूँ, हाँ? खावे अर चोथ मार ले, खावे अर चोथ मार ले, और कोई काम है कोन्या। भाई, किसी चिंता में बैठी है, माथा हाथ ला रही। चिता बिछा दे बस मेरी, ठीक? जब राजी हो जाइयो तुम सारे के सारे। ये किसी बात करण लग रही है, मैं ऑफिस में तो आया हूँ किमे पानी पुनी की बूझ, आके न अपनी माँ धोरै बैठा हूँ, हालचाल बूझूं, तू हक मेरे ऊपर टाडण लग रही है। मैं बूझूंगी तन्ने पानी की है, तेरी रांड ने बुला ले, वा जहर प्या देगी हम सब ने। ए माँ, एक बात बता, तेरा छोरा मर गया? अरे मरया पाछे लुगाई रांड होया करे, जिंदी जागदी भी क्यों रांड बना तू तो है ना, जब तो वो लुगाई के पल्लू में पड़या है ना, मरे बराबर हो रहा है, बता दी मन्ने। तू मेरी सुनाई करे कद है? अरे सुनाई करण लाग रहा है, सीधा तेरे धोरै बैठा हूँ, और बता, और कुकर सुनाई होया करे? अगर जज बिठाऊं, दो चार आड़ा वकील बिठाऊं, पंचायत बिठाऊं, तो कटघरे लगाऊं, गीता पाठ करवाऊं, डट जा। सेटअप बनाऊं, जित तेरी सुनवाई होगी। ये तेरा सारा सेटअप लाग जाएगा भाई, तेरा सारा सेटअप लाग जाएगा, ठीक? इबे कोर्ट कचहरी सब के मैं घर में आवेगी, ठीक ना? वो देख, छोटली बहू का क्यूकर पीछे पड़ रही सै वा, के चाहवे है, नू बता दे मने। हाँ, मने बेरा पट गया घर ने किमे न किमे युद्ध मचाया था उन्ने महाभारत। तामने नहीं कहेगा। अरे सुन ले पहले। तेरी रांडी ने मचाया है घर में युद्ध। अरे अम्बे डट जा, पहले तो बोलना ठीक सीख ले तू, ठीक है? बड्डे जिसा बोल बोलना ना, उसे छोटे सीख्या करे तो सुथरी ढाल बोल्या कर। और मने इब नू बता बात क्या हुई, किमे न किमे बात तो थारी होई सै, चल बता। मेरी किमे बात ना हुई, मेरे तो जिस दिन बात कर लेगी ना, उस दिन उसके पाँख पाड़ दूंगी। वो तो मने बेरा है, तू कोनी तू। नू बता दे, चाहवे के है? के चाहवे है वा? के चाहवे थी माँ? ना न्यारी होना चाहवे तो वा मुंह तो फूक दे, एक न्यारी होंगी। छोटी बहू का रैपटे मारे उसने, तेरे बाप का तसला बगा के मारा क्या थी? हैं, वाई रहूगी, हैं? शेरनी बन रही है क्या इस घर में? चल मान ली तेरी बात तो मामा ने कर दी होगी, उन्हें बकवास फिर बकवास कर दी। सुन तो, सुन तो, सुना कर पहली तू पूरी बात ना। जमा ले आगे तो किसे नै किमे कही होगी जिद्दे उसका छो उठा होगा। बस। नहीं, मैं तेरे, सुन, एक बात सीधी सी बात सै, मैं तेरे तन्नै ये कहूंगा, तेरे सींग जाम रहे तो मेरे टक्कर मारेगी, वाहे बात सै, उसके कौन से सींग जाम रहे जो उसका टक्कर मारेगी? अगली बोली होगी फालतू की मन की में। वाह, आगी मेर, आगी मेर। मेर की या सुननी बाकी थी, मन्नै बेरा था, तू घूम फिर के अपनी लुगाई की मेर लेवे, लेवे, और तन्नै ले ली, तन्नै दिखा दिया ना, तू मेरी औलाद कोन्या, तू तो अपनी रांड का गुलाम सै, तन्नै दिखा दिया। लिख के और दे दे, कोर्टां में चाल उड़ै और साबित कर दे तू। ए माँ मेरी, ए माँ, मैं तेरे हाथ जोड़ूं, मैं तेरे पाँव पकड़ूं, कोन्या लेंदा मैं मेर। चल पूरी बात तो बता, माणस नै बेरा तो पटा। चल ले, मेरी गलती होगी भाई, एक तरफ की बात सुन के उन्होंने कह दिया, पूरी बात बताई। पूरी बात के होती बेटा, तेरा बाप आओ तो काम की कह दूं, काम ना रोवेगी। छोटी बहू का एक आधा काम कर दे तो के हो जाए, उसका फांसी आ जाएगी के? सरू दिन तो इसमें राड़ जाग रखी है, के चाहवै वा? सारी प्रॉपर्टी उसके नाम कर दूं के मैं, हैं? हाँ, मतलब है कोनी माँ। फिर क्या थी? ठीक सै माँ। मेरी घेटी में गूठा दे देगी, कह दे आके नै, जब उसकी शांति पड़ जाएगी उसनै। तू रोण क्यां तै लाग रही सै? रोऊं ना तो और के करूं? तेरा बेटा इबे जीवै सै, और जब उसने इसी हरकत करी है, जी तै मारूंगा उसने। आज के तो वाए नहीं, के मैं नहीं, तू रोवै नहीं की माँ। ठीक है, मैं मेरी माँ के आँखां में आंसू देखना नहीं चाहता हूँ। देख गए ये तो। हाँ, तो चल ठीक सै, वो जो करे है, किमे करे है, बता, मेरी माँ ने भी रुआऊं तो मेरे बाबू को तसला मारे बगा के नहीं, ये कौन सी बात हो? मामा छोटली ना रुआती या बडली, बडली के पातले बेरा ने के आ रहा है? देख माँ, मैं तो घर ना रहंदा। जीना हराम कर रहा है, क्या सै? मैं तो घर ना रहंदा कोनी। बाकी जिस ढाल तू बताण लाग रही ना, मेरे तो फिर धसगी कमी किते न किते, इसे में लागा मन्ने भी। भाई, तू घर में रह के देख, तन्ने बेरा लाग जाएगा, तेरे स्यामी आ जाएगा सबके में। अक वा डंकणी चाहवै के है घर में। तू रोण लाग रही, ये तेरे आंसू झूठे तो ना होंगे, किमे न किमे दुख सहे तेरे, किमे न किमे उन्हें करया है, जिदे तू कहण लाग रही है। भाई। मैं मेरी माँ की बात टालूं कोनी, तू चिंता ना करे। और उसका तो इसा बक्कल तारूंगा आज, मानू को इसा हाल करूंगा, को कुत्ते खाने की वो हाल कर दूंगा। के तो सुसरी सुधर जाएगी और के जमाए जड़ता जाएगी। बेटा, हाथ जोड़ू हूँ, मेरा नाम ना ले दिए, नागिन सै वा नागिन, डंक मार देगी, डस लेगी तन्ने भी, बता दिए। आप तो डस लिए। बोली है तू, तेरा नाम क्यों लूंगा मैं? मन्ने बेरा सै, इसे इसे मामले कूकर हैंडल करने होया करे। मीठी बिजली सै भाई, मीठी बिजली। तू किसी चिंता ना करे, ना तो नाम आण दूं तेरा, ना नाम आण दूं बाबू का, ना नाम आण दूं छोटली का। ठीक है, मन्ने बेरा उस गली कूकर बतलाना है। अरे इतने साल हो गए, मन्ने बेरा है उसको कौन सी भाषा समझ में आवे, कौन सी ना आंदी। भाई, तन्ने बेरा होता ना, उसती आज ती वो भाषा समझा दे, लिख के ना दिमाग में फिट कर दे। ए माँ, कोनी पल्ले पड़े भाई, तू तो आंधी न्यू करण लागी, तू चिंता ना करे, मेरी बात सुन ले, आज पाछा रोवे नहीं की। जब मन्ने बेटा माना, तन्ने मेरी सू लागे, आज पाछे तेरी आँखां में आंसू देख लिए ना, बस भी माँ फिर देख ले, आच्छी तो भूंडी हो जाएगी। और रही बात इसकी, इसना तू देखी। ठीक सै। और सारे काम मत चाह, रोटी पाछे ही लेऊंगा, पहले इससे ना इलाज करूं। इसका इलाज जरूर बांध दिए बेटा। हाँ, देखे ना इसी डंकणी। खड़ी हो। हाँ। ओले खड़ी। तो फिर जी ने क्यों आ रहा है? जी ने, जी ने साथ आ रहा सूं, जी ने ले रखा हूँ तन्ने, तेरे करतूतां ने। मन्ने कौन से करतूत कर दिए? अच्छा, बताने की जरूरत पड़ेगी तेरे ते, फर्रा बना के ल्याऊं। अरे एक कर दियो ना तो बताऊं, 70 गलती करा दिन में, के के गिणवाऊं तेरी। अरे मैं तो घर ना हूं ना, सब तै पहली तेरे पर्चे पाऊं, मन्ने आगे बोर्ड पर लागे। अक देख, ये काम करे तेरी बन्नो ने, समझावा कि नहीं समझावा, का गोली खा लिया, नू बता दे। इतना बोलण लाग रहा, नू और बता दे, अक पर्चे बांटे कौन सै? अरे बांटदा चाहे कोई हो, उसमें अक्सर तेरे करतूतां की स्याही के सै। क्यों बातां की जलेबी की ढाल भींगरी सी बांध रहा सै? सीधी कह दे ना, तेरी माँ ने पका के भेजा सै। तेरा मुंह पै इसा रैपटा होगा, तेरे समझ में नहीं आओगी पहली तो। और असल में तो ना, जो गलती करा करे ना, उसने पहले ही बेरा पड़ जाया करे कि मैंने किसके गैल गलती करी है और किसने इससे बताई होगी। इसका 4 साल हो गए, 4 साल हो गए तेरी माँ के ये कुकर्म देखता ने। उसने दाऊ जाणू, उसके जड़ ने कर तक फैल रही सै वा। कितने ती कोनी फैल रही, मैं नू कहूँ, तू अपनी जगह पर टिक जा, नहीं भगवान कसम बक्कल इसा तारूंगा, तेरे घर के पर आऊंगा रोज की रोज। थाने तहसील होंदे आंडा, काम कर, मैं नहीं चाहता म्हारे माटी में नाम मिले। भाई, दो से बिछा देंगे तने, तेरे चक्कर में हो रहा हो तू। खामखा गलती में ना कोई ना बिछे। कौन सी गलती है, तू तो बता दे। अरे गलती करे तू। कौन सी करूँ, किसे? तेरे भाई पागल गोंडी सै, उन्हें दिखेगा ना म्हारी बाण गलती करे, मेरे तो पहले तन्ने बिछाऊंगा। ओ टाटा बिड़ला, ओ माँ का गुलाम है, नू तो बता दे के किसे की छोरी बजा दी, मैं भाज गई गलती ना। गलती भाजणा बूझणा रही है ना, ये तुझपणा करणा है ना होया करा। क्या मार लिया मन्ने? अरे बोल, बोल की बैड़ी सै तू, खतरनाक सै। तन्ने तो दिन में सबसे पहली सुबह उठती है, तेरा मुंह देख ले, भगवान कसम, सुबह उठती है, कोई तेरा मुंह देख ले ना, उसका पूरा दिन खराब जावे। तन्ने तो यो थोबड़ा देख देख साल चार हो गए, तू तो ना मरया। अरे नौकरी पर नौकरी, प्रमोशन पर प्रमोशन, नू हो गया के? तेरी माँ का कंगाल था तू, कति कंगला। उसने तो जिंदगी में तेरा बाप उभरण दिया, तो तन्ने उभरण देगी वा। रहण दे, ये तो मेरी किस्मत बड़ी बढ़िया है, नहीं तेरी शकल देख के तो नुए कहानी होणी है जो मैं बताण लाग रहा। छोड़ दे ना फिर, किस्मत का भरोसा क्यों रह रहा? छोड़ दे ना, बस साले ने फिर ढूंढे। कत्ती कोन छोड़ूं। अरे तेरे बरगी लुगाई तो चाहवै नू सै, कुकरे पांडा छूट जा, तमा ना तेरे बरगी लुगाई होया करो, चाहवै नू साला का इतना नासा मदम कर दे, इतना नासा मदम कर दे। तेरे बरगी लुगाई, तेरे बरगी लुगाई, किसी हूँ मैं? किसी ए कोन तू। फिर क्या राख रहा है? इसी तिसी करान गया था मोड़ बांध के तू फिर। मैं नू कहूँ, एक तो 500 लोगों की पंचायत जोड़ के ले गया था तू, आज मैं किसी ए कोन्या। ऊंची आवाज में बात ना कर, आराम से बात करण लग रहा हूँ ना, आराम से बात कर ले। और जिस माँ के तू चिट्ठे बांधे, पांच लोग ले आए थे उसने, उनकी भी इज्जत ना रखी ना आज तक। अरे छोड़ दे ना उनने, आप इन अपना घर संभालना सै, अपना घर पटाण लग रहा, लोगों की बात ना करया कर तू। या तो बात मैं तन्नै समझाऊं, इस पे जम बाड़ ले किमे, अपना घर उजड़ेगा ना, तेरा भाई का किमे बिगड़े, ना तेरी माँ का किमे बिगड़े। मेरे भेजे में सारी चीज बढ़ रही सै। अरे मेरी माँ के ऊपर तालम लगा कर दी, मेरे भाई ने भी लपेटण लगी तू। अरे स्कूल तो हम किसे ने छोड़ेगी ना छोड़ेगी, नू बता दे। ना लगाती मैं, खसिया करे तेरी माँ, छोड़न तेरे सिखाई रखा 24 घंटे। हाँ, पागल सवा तो ना, थोड़ी कहा गोबर खाया है, उसकी सीख माने है। तू कोनी निकल ना, तू कोनी मानती मेरी सीख। मैं समझाण लग रहा था, मैं सिखाण लग रहा था ना, वो पट्टी पढ़ लिया तू। आगे तो ना झुरखे मारेगी ना, तो वाह बात रैपटे तो खागी फिर, मैं भी ना खवाऊं झुरखे तो। कोनी मारदा झुरखे तेरे, ठीक सै, इसी कोनी वा बिलाउटा, जो तेरा झुरखे मारण लग रही है, चुपचाप समझ लिया कर, खसिए मैं बावली कुतरी, मैं पाड़ दी हांड उसने, और मैं पाड़ूंगी। खसिए लावे सै तू, अगली का सींग कौन सा मरे, जो तेरे टक्कर मारान दी। मरवा का दिखा टक्कर, पर दिन में तारे ना दिखा दी तो मैंने कह दिया। बस, यो एक घमंड तो तेरा नाश करवा रहा, मैं नू कहूँ लुगाई, राह सर चाल। लुगाई, लुगाई। हैं? अब तो दिखा हो गया। उड़े का गुलाम सै, उड़े का बन के रह, पर घर तो मैं भी ना लकड़ती। आड़े, ये पंजे जम गए तो जम गए। और तना लूं मैं। अरे कोई कोनी काढ़ यार, राजी तना करता है मानू। राजी हो रही होगी, राजी। मैं बात करने लग रहा हूँ, मेरे तो बात करने। मत ना करे, छुड़ा ले हाथ, को ना करने मन तेरे तो बात। कर तो लेगी तू, कर तो लेगी। नूर होगी, कि मनी बिगड़ना मेरा। लुगाई का मार दिया, उसा बीत का मार दिया, शनि मैं बताने लग रहा हूँ, तेरे तो बच ले कुकरे, तेरे पर बच्चा चांदा हो तो। तू हाथ लगा, तेरा मरड़ा तो सज जाएगा, लुगाई जात सूं, अग भाई पीटे लिया करे, जब मन्ना हटा दिया ना, मुंह दिखाने जोगा नहीं रह जाएगा, घरे ख्याल मत ना चाहिए। अरे तेरा वर्गी लुगाई ना आवे कैसे? ये करण जानो हो, आदमी की इज्जत करना आया करे, तार की डाल नहीं। अरे मैंने मार दिया था, मुंह लगाऊंगा, ये संस्कार दिए कि तेरे माँ बाप ने, नू बता दे मन्ने। अच्छा आदमी तो तू कदे बन नहीं पाया, अच्छा बेटा बन के और अपनी माँ का पल्लू का जा बंद। जा, जा, क्यों माथा मारे? देख, मैं घणा माथा मारना चाहता। तू समझावे है, तू धमकावे है, और धमकाई मानदी ना मैं, गलत ना सूं किते भी। हाँ, तू सारी चीज मानेगी, हाँ। मैं देखने लग रहा हूँ, कोई दिन टपा तेरा। तू देख, हटाड़ कर दे। तू कितना तो बाप भी माना, तू तो के मेरा बाप का तो तू भिड़का देख है, तना बतावा फेर है। उन किसकी छोरी को ना समरी तार में बाप समझेगा के? देख, बता करूं भी तो करूं के, हाड़ा अलग चौथी, इसने भी कति गोल मोल होई रह है, कित्ते के सामरू, पहला ही गाय का थान सामर दियो, या बेचारी दुखी होई रह। ले, नुनो। अरे। कित जा रही है या मार देगी, उरे ना। ए माँ, यो सामरू थी मैं, मखा या दुखी हो रही है, देख, ले मैं हांडे जा। बगाई जा। क्या थी? पागल हो रही है तू, हैं? सारा काम आगा आगा तू करती हांडेगी और बाहर रह, पड़ के सोए जाएगी। पाल दे उन्हें झोटी। फिर वहाँ बैठी थी, मखा ले घर का करे थी, मैं घेर का करे हूँ, जाती आगी। या ए, आड़े तो रोना से। क्यों? वह घर का भी ना करे, तू जाके देखिए, तेरा सब के मनु कनु पड़या पाओगा। ना, कासना का लाग रही थी सवेरे तो। लाग रही थी? हाँ। हैं? तू दो चार कासण और गेर दिए, नहीं तो सर पाओ तो या बताऊं तने मैं। अरे इसी तेरे गैल पहला ये कहानी बन भी रही है, मने बताने की जरूरत कोनी है। यो दिमाग हो ना, यो भेजा हो, तो अपने आप समझ जा तू। माँ, के करूं फिर? मेरी माँ ने तो नूए कह के भेजी थी, एक बेटी आगे काम करना है। इब मने यो काम खुंड्या दिख्या, काम करना है, काम करना ही अच्छी बात से, पर बराबर की जब घर में हो ना, तब बराबर का काम होट, नू को ना, दो चार उस तक तू बात करेगी। बहुत गलत बात से तेरी। मैं तो मन्ने बेरा है, या आले जली मन्ने क्यों करोट रखी है इस घर में। जब तै बड़ी से ना, इसके अशुभ कदम मेरे घर में पड़े हैं ना, इन्हें ना पूरे घर पे कुंडली मार रखी है, नागिन बनी बैठी है। मैं नू कहूँ, नू नहीं बेरा फण कद ठा ले, कद हमने डस देगी। पे माँ, इसने तो 4 साल हो गया है, 4 साल तो या है ना काम करा करती। काम थोड़ा बहुत मैं कर लूंगी तो क्या हो जाएगा? या करया करती, मन्ने बेरा है, यो सारा काम मैं क्यूकर निपटाया करती? ये गोड्डे ना नू घिस घिस कर ना पानी चाल गया ही ना मैं। तू करया करती सारा काम है? और अच्छा, उसने बका दी के तू? बका दी? और? हाँ, मन्ने बेरा था, यो काम तो वो करे पाओगी। वो तो ठीक टाइम पर मैं आगी तने समझान ती। या आई है ना, जब ते लेकर ना रीब ती। इसने ना तेरा लोग भी काबू में कर रखा है। मेरा छोरा छोटला, इसने ना बेरा ना के घुट्टी तो उसती प्या रखी है, मेरे तो समझ में नहीं आई। मैं इब टाइम रहते तने या ए बात समझाऊं हूँ, अपने ना काबू कर ले, और ना तै ना के बेरा के होता, के का हुआ, उससे की मानेगा। अबे तो मैं नू कहूँ माँ, मखा मैं कोई भी बात कह दूँ, जब मैं नू भी कह दूंगी ना बाजार में चाल, भाभी गेल चली जा, भाभी की पसंद बढ़िया है। मैं नू कह दूंगी, मन्ने ब्यूटी पार्लर जाना, मन्ने एक बार छोड़ आ, गेट ते ही तार आ, भीतर मैं आप चली जा। भाभी गेल चली जा, उसने बेरा है, वा रेट लगवा देगी बढ़िया। इतना भाभी का चमचा मखा कोई क्यूकर हो सके है? हाँ। ये मन्ने बेरा लग गया, आटा में तवा ले रही है उसने। ए बावली बेटी, या ए तो बात तन्ने समझाना चाहूँ हूँ और मेरा खाज थोड़ा ना है, मैं तन्ने अच्छी बात बताऊंगी, ठीक? और वा तो इतनी भूंडी है, इतनी भूंडी है, बस मेरा तो ना उल्टी पड़ जा जो उसके बारे में और रागड़ गा दी तो तेरे ते। ना माँ, या बात बहुत गलत है। मैं शुरुआत तो अपने घर ते एक चीज सीखती आई हूँ कि बेटी, अपने बड्डा का आदर मान करिए, पर वा तो अपने बड्डी होने का फर्ज नू निभाण लाग रही है। अब मेरे पति ने काबू में करके ने और मेरे ऊपर ही दोष चलवावे, यो फर्ज निभाना होया करे। वो बता ने, तू बहू है घर की, छोटली बहू है, बड्डी बहू के के फर्ज हो हैं? सारा काम आगा आगा करे, छोटी ने बैठ के समझाओ, कदे समझाई बैठा के ने तू, कदे समझाइए, कदे नू कहिए, आज हलवा बना दे जीजी, नू गेर दिए, चीनी गेर दे, पानी इतना गेर दे, तने जिसा बनाया अपने आप बनाया। मन्ने बेरा तू कितनी पढ़ी लिखी है, तने अपने घर में एक काम नहीं कर रख्या। परसों तो नू और बोली, अपने लत्ते गेल मेरे लत्ते भी धो दे, के चला जागा तेरा? करेगी, तेरी चरित्र तो उसने खिंडाने शुरू कर दिए ना, तेरा खसम काबू में कर रख्या, अपने ने तो घरमोली दे बैठी से वा, हैं? और गैल गैल तेरे सुसरे तो और मेरे बारे में भड़कान लाग जा है। बता, वो और मने खान ना बाजा है। गए माँ, गए माँ, गए वे दिन, जब वा उन्हें भड़काया करती और अपने काबू में रखा करती। इब दिन आगे मेरे, इब मैं उसने नू बताऊंगी, अक घर में दो बासण क्यूकर खड़क्या करें। इब तई तो अपनी मुट्ठी में करके चल रही थी वो सारा काम, पर इब बराबर का काम बंडेगा और बराबर की ए बात होएगी और बराबर का ही हुक्म चलेगा इस घर में। देख बेटा, मन्ने तो तू अपनी बेटी करके ना समझा दी, इब समझना ना समझना, और तन्ने के करना है वो तू इब देखिए, ठीक है? और जे कित्ते कोई बात में उलझ जाए ना, मेरे ते बूझ ले, मैं क्या ती बैठी हूँ, बड्डे स्याणे के होया करे, समझाने ती होया करे ना, बालकां ने रास्ता दिखाने ती होया करे, उस खातर मैं सूं है। ठीक सै माँ, तू टेंशन मत ना लेवे, इब वा तेरे ते क्यां में भी ना कवे, जागे तेरे ते क्यां में कवे भी ना, और तो मेरे ते बता दिए, मैं उसने अपने तरीके ते आप समझा दूंगी। मैं बताऊं कोना बेटी, तू नजर राखी, तू नजर राखी उस पे, वा कड़े जा है, के खा, तेरे ते फालतू का है, इब तू आड़े आ रही है, इब वा गलगच्चे कर कर के खागी, बताऊं हूँ तेरे ती, तू तो सूख के न लाकड़ हो ली, और वा देख, वा पड़ जाएगी कोई दिन में, 4 साल हो गए ब्याह ना, आज ती नहीं पड़ी, और वा इब पड़ेगी। जबे तो मैं सोचूं माँ, अक तू इतनी दुखी क्यों रहवे है? वा तने दुखी राखे है। मेरी तो ना चिता बिछा दी बस, मैं ना रह रही क्यां दिन की, दिखू दिखू हूँ इतनी हट्टी कट्टी, भीतर में कुछ ना रह रहा, गात का जोड़ा हो लिया मेरा। चल माँ, आज मैं उन्हें देखूंगी, के है अर के ना। चल बेटी, मैं कर आऊँ थोड़ा काम है ना, तेरा बंडा होगा। भाभी, के बात होगी? क्यों रोए जा तू सारी हाण? तन्ने के बात का बेरा कोना देवर, हैं? अरे पहले तो माँ माँ थी इस घर में, जो मेरी पैड़ दाब्या करती, उसके लिए लड़ लिया करती, अपना आपा समझा लिया करती। फिर इब तेरे भाई ने भड़काण लागी, और तो और तेरी बहू भी। सारे दिन तो मैं काम करूँ, ना तो वा काम का हाथ लगाती, और बोलते सिर ना आवे। कोई बात ना, उसने तो मैं समझा दूंगा। अरे माँ तो देख तने बेरा है, बूढ़ा दिमाग की हो रही है, उसका दिमाग कैसा हो रहा है? हम हो रहा बूढ़ा दिमाग, असली हर लुगाई है। देखता कोना के, शतरंज के खिलाड़ियां में इतना दिमाग ना पावे, जिसे पासे या मेरे घर में बिछा रही है। सारा ने एक एक करके काबू में करती आवे। कोई बात ना, माँ भी कर लेगी अपना ली, किसने अपना कानी कराएगी? मैं तो तेरे कानी हूँ ना, मैं तो किमे ना कहता था ना। देवर, सब ते घणा दुख तो मन्ने तेरा भाई का होवे, उसको तो ब्याह ले आ रही हूँ मैं। उसने तो देखना चाहिए कि उसकी लुगाई सारा काम करे, सारा का आगा आगा हांडे है, फिर भी घर में कोई उसकी इज्जत ना करता। पहले बड्डे सुनवाया करते, इब तो छोटे भी। के करूँ मैं? धक्का ही रह रही हूँ इस घर में। ये भाभी, मैं किमे कहूँगा तो बड्डा भाई हो गया, उसकी तो सुसरा की आँख मिच रही है, उन्हें दिखदा क्या कोनी कि मेरी लुगाई बिरान हो रही है। अब्बे, कल तो नू बोला, बोला मार दूंगा जी ते। इतनी गलत चाल हो के मैं जी ते मारेगा वो। अच्छा, नू मार देगा, उससे ही चालेगी फिर तो। मारा भाभी, हाथ भी कोन लाण दूं। हाँ, बंधा ली इसकी धीर। कदे मेरे कहना भी देख लिया कर, मैं भी तेरी लुगाई होंगी। स्याणी, आजा। ना, ना, स्याणी कित दिखे है तन्ने? तन्ने तो बस तेरी भाभी दिखे है, है ना? इसके धीर बंधा ले सारी। खड़ा हो ले, टीकड़े चाहिए तो जाके भीतर रोटी खा ले, चल। चल रोटी खाऊं, माँ, एक बार भाभी रोण लाग। चल तू, भाभी तेरी टेसुए बाहण जोगी है। अपने लोग तै सीमित ना रह्या जाता के तेरे पे, मेरा लोग भी काबू में कर लिया। जबान संभाल के बोल ले। के संभाल के बोलूं जबान? अपने खसम आगे जाके गा ले रंडी रोणे। मेरे लोग ने काबू में करने की ना सोचे, इब तो आगी मैं। पहला बतेरे तन्ने गुलछर्रे उड़ा लिए इस गेला। असली बदकार लुगाई है, तेरे तै इन्ने बातां की आस थी मन्ने। आगी बात समझ में? तन्ने जब पूरी बात सुनी तो नू भी बेरा होगा के बतलाए अर के ना बतलाए। एलम घड़न लाग रही बिना बात। इतनी आस थी ना, होगी पूरी आस है। आज के बाद मेरे लोग धोरे बैठी नहीं पा जा मन्ने, ठीक है? चली जा। सिंदूर है ना, डबल में भरवा दूंगी। भर ले, चली जा। ए, मैं तो एक बार पछताऊं। पल्ला लाग लिए, ठीक जब भर जागा तेरा। मैं तो भर रहा, मैं तो एक तो ही उबरी हूँ, उसने भी ले जा तू। ना लोग बांधे होंगे। ये दिमाग खराब है। सुख का सांस नहीं ढूंढूं मैं मन्ने एक घड़ी भी। मेरे के पिछले जन्म के बुरे करे थे इनके, जो इब आगे आ रहे मन्ने। बाबू। हाँ भाई। माँ ने समझा दे, क्यों भाभी का छाती में पां ला राखे, नू बता दे एक बार। वा किमे कर जाए उल्टा सीधा फेर। भाई, मन्ने नू भी समझा दे फिर, मैं के समझाऊं तेरी माँ ने? तो बाबू क्यों ना समझा सकता, तू नू बता दे एक बार। जनाना महकमा तू जानता नहीं। हाँ भाई, इतने बेरा कोना पट्टा है भाई, ये नहीं किसी की सुना करते। मन्ने ना समझ में आ ली तेरी माँ का मजाल के है, और तू इतने दिन ना मार लिया। बाबू, मैं कोनी हारया, मैं तो ठीक सूं अपनी जगह पे। नू बता दे एक बार, भाभी गल्ला पड़ी रहा, उसने सुनाया जा है, किमे कही जा है, नू ना मानिए, अगर मेरे लिए रोटी दे देगी, उसका सहारा ना हटो किमे भी। भाई, मन्ने तो किसी का सहारा कोना चाहिए। मैं तो भगवान ने दो हाथ दे रखे, अपने आप पो लूंगा, अपने दो मुट्ठी चून में मैं अपने आप मार भी जानू। पर लेकिन भाई, तम भी अपनी बीरबानियां ने समझाओ, एकली का के कसूर सै उसका? बाबू, उसका एकली का कसूर सै, वा फूक मारा है उसका भाभी का। ठीक सै। अच्छा भाई, ठीक सै, मैं दो बात उसने कह दूंगा, लेकिन या बुढ़िया तू जाणे सै, या मन्ने कुछ ना जानती, या मन्ने ही सुना देगी, फिर की चालेंगी। जानती तो किसे ने भी कोनी या, ठीक सै, और जाणै सब ने भी सै। करया का घाटा पानी दे रही है, सारी समझ है, समझ समझ के इतना खेल कर रही है। भाई मैं, ओ भाई, डट जा, आड़ै एक बार, मेरे धोरै। हाँ बाबू। हाँ भाई, तू ये बहू ने समझांदा क्यों ना रही बदली ने? के समझाण लाग रहा हूँ मैं तो, सुथरी ढाल समझाई यार, मान तो जागी तो। अरे कड़े समझावे है तू, रोज की रोज तड़के सांझ के रोले रहने लाग रे भाई, तू समझावे तो कोई बात ना हो। ये रोले भी वो करवाओ सै बाबू, घाट पानी में ना जावा। आठ आवे सै, या भी समझा दे एक बार। अरे। अरे आठवान के काम करे सै, माँ के भी बोला बता, अरे इसी सी बोला, मैं तो बता भी ना सकता थारे तै। बहू के ऊपर, बोड़िया के ऊपर हाथ नहीं ठा देगा ना दिखे है। हाथ ठाया ना बाबू, जिस दिन हाथ ठा दूंगा ना, उस दिन तो तेरा पाधरी हो जाएगी वा। अरे भाई। कसर भी ना छोड़ रखी हाथ ठाणा में। डट जा, डट जा, तू लगा, तू लगा, 70 बटन गाली करता है। डट जा भाई। भाई बात सुने, बहू के ऊपर हाथ ठाण की बात सै ना, अर तै किसे दिन ठा के देख लियो, जन तने बेरा ही पट जा, फिर के नतीजा होया करे। खोट तेरे में सै, समझानी कोनी आंदी तने वा। मेरे में क्यों खोट सै बाबू? मतलब तेरे में खोट सै, मैंने क्या कर दिया ऐसा? समझाऊं भी नहीं अपनी बीरबानी ने भी। अरे बात तो मानने का जनानी की जात है। बात तो मानने वाली सै कोन्या वा, असली ला लिए उसने। फिर क्या कर, मर्द सै जब तेरी घरआली है ना मानती तेरी बात। ना मानण देंदे कोन था मैं, ये लाल लाग रहा रे लपोसे, लेण लाग रहा उसकी मेर। वो मेर ले लेके तो सर पर बिठा रखी है, वो तारी भी ना उतरती मेरे पे एक लप तो। यो किस्से की मेर कोने लेंदा इसने। यो कोनी, एकला यो कोनी कंधा बाबू मैं, ना एकला इसकी कंधा मैं, ना तेरा भी उसका महेश है। अरे तो मन्ने किससे के करी? लेण लाग रहा मेर। इतनी माँ की उम्र ना भरे, वा माँ करी, इतना खेल करी है। दे, माँ तो किम्मे कोनी यार, उसने के लोभ सै माँ ने, नू बताइए। उसका कैसा भी बोला, अच्छी बात है। मीता, तू भी समझ जा भाई। भाई, मैं तो ठीक समझ रहा हूँ, तन्ने सारी बातें बेरा कोनी, तू तो खेल रच रखा है। सारी बातें बेरा है, और माँ माता नहीं भाई, तेरी बहू तो ही बोल रहा फालतू, तो मन तो जिद भी समझाई थी। और मैं तो तेरी इतनी मेर भरू काका, तू मेरी काट करण लाग रहा ताले ताले। भाई, डट जाओ, मने लाग लिया, इस घर में तीन कोन्या, तम दोनों ने मिला के पांच जनानी सै। ए, मर्द माणस वाली बात क्यों ना करता तू? मेरी बात तो मर्द वाली है बाबू, थारी सोच जनानियां बरगी हो रही सै। ठीक सै भाई, कोई बात ना, तमने सब कम बेरा है, थारी ये सोच अच्छी सै, बीरबानियां ने कूटो छेतो, वह तो मर्द माणस है। अरे हमने कदे तेरी माँ का हाथ भी कोन्या लाया, हम कैसा भाई आड़े ते घर ने लिया, इन हालात थारे कहे कितने दिन चलाओगे घर में? आड़े ती हालात तू नू लियाया बाबू, आड़े ती घर ने तू नू लियाया, माँ कदे तेरे स्यामी कोनी बोली, ठीक है ना? माँ ने तेरी मेरी दादी गेल्या स्यामी बोल के न बतलाई कदे, यार, ना सामने डंडा रखा, 24 घंटे पूरा कुणबा का है, बोला भी नहीं क्या माणस है। अरे बुलवाओ सै माँ, अपना अपना बोल दी। अरे माँ तो किमें बोल दी कोनी, वो तो काका एक लाठी हाकण लाग दी, सारे नरमा सही कहण लाग रहा बाबू। ये तो मेरे कहा था, जब मेरी बात मान लो ना तुम सारे, मेरे पक्ष में आ जाओ, और जब मेरे कहा में चाल पड़ो, मेरे गैल लाग के न उसने समझाण बैठो, उन्हें धमकाण बैठो, तो कह रहा है, "यो घर बसे जागा नहीं, यो घर नहीं बसता है।" भाई, तू अपनी माँ ने भी कह दिया कर एक आधी बात, कि मैं भी समझावण लाग रहा सूं ना। सारी की सारी गलती बोड़िया की कती नहीं सै, तू उस एकली का पाछा कती मत पड़्या रहा यो कर। तो न्यू मानना बाबू, एक हाथ ताड़ी बाजेगी, एक हाथ ताड़ी ना बाजे रे कदे भी। अरे यार, तो मैं समझाऊं भाई अमित तेरे तै, एक हाथ ताली कोनी बाजे, वह किमे ना किमे खोट करे जिदे अगली बोलै भाई, नहीं अगली के कौन से सींग जाम रहे, तो टक्कर मारे। तो सारे खोट या ए करे के, माँ किमे कोन करदी? माँ के करे? अरे मैं बताण तो लाग रहा, तन्ने कोनी बेरा भाई बे, ठीक है बाबू, सारा तन्ने बेरा भाई। तू तो रह खेत में, घर ना तो रहंदा कोनी, ठीक है, मैं आऊं ना, मेरा इसी इसी रहो, माँ भगवान कसम बैठा कोन जा, धोरै खड़ा माणस ना आँखां में पाणी आ जा। अरे तू भी अपने काम पे ध्यान रख्या कर, तू इस घर में क्यों पड़्या रहा करे? देह तेरी उड़ै पड़ी रहे है, दिमाग तेरा आड़ै पड़्या रहे है। कै एक दिन करे, प्राइवेट नौकरी है, किसे दिन खोस कर तन्ने टोर देंगे, आड़ै कै एक दिन बैठा खुआऊंगा तन्ने मैं। अपने काम में ध्यान दे लो दोनों। ओ। हाँ, आगी बात बाबू, असली बात तो जुबान पे तेरे इब्बे आई है। ना, तन्ने दुख तो इसे बात का है ना, दिखा यो घर ना बैठ जा, मैं कुकर को उलाहने देण लग गया तू तो। अरे मेरा घर में दिमाग भी ये राखस है, नहीं मन्ने कोई शौक कोनी। 24 घंटे घर में बिड़दंग बाजेगा, मेरी माँ रोगी, ये बालक सैं, मेरे तो बालकां बराबर सैं, इनका जब जी ने दुख पावैगा, मैं चैन तै रह लूंगा उड़ै? तन्ने बात नहीं आ रही है, तेरी नई नई नौकरी सै, तेरी भी नई नई नौकरी है भाई, लेकिन नौकरी जब समझ में आया करे, फायदा क्या और नौकरी का, जब औलाद हो ले है, उस टाइम पर जब खर्चे करने लगोगे ना, बालकां लत्ते के, कपड़े के, स्कूल के, फीस, कापी किताब, थारे जब पैसे महीने में आया करेंगे ना, 20-20, 40-40, 50-50 हजार, जब तुमने न्यू बेरा पटेगा के उन दिनां नौकरी करी थी, वो तजर्बा काम आया, प्रमोशन ले लेके आज इतनी तनख्वाह हुई, जब म्हारे बालक पले सैं। हाँ, बालक पले, ये बात घुमा फिरा के जो तू बालकां पे ल्याया है ना, म्हारे बालकां पे कोन ल्याया, तू ल्याया बाबू खुद के बालकां पे। अरे यो सरासर तू है ना, इनडायरेक्टली उलाहना देण लग रहा है। अक तमने बेरा तो उस दिन पटेगा, तू तो न्यू कहना चाहवै, मन्ने तम पाल दिए, पोस दिए, इतने जोड़ डोड, जोड़ डोड कर दिए। अरे मेरे बाप, क्यों करे, तमने समझाऊं भी। समझाओ कर बाबू, तू तो निरा निरी पे उतरा है। ठीक सै, शर्म करूं, बाप सै कोनी स्यामी बोलता, तू तो बस जमा ए न्यू हो गया। ठीक सै। शर्म भी करे तू यार, इतना बोलेगा, शर्म भी इतनी है। शर्म, अच्छा, मैं भाई, ये तो थोड़ी इतना धमकाण लग रहा हूँ जी, डट रही है, जिस दिन खुली छोड़ दी ना, भगवान कसम रोओगे, न्यू कहोगे, "भाई गुल्लू ठीक कहा करता तू तो।" अच्छा भाई, ठीक सै, डट जा भाई यार, जा, देख, तेरा साथी कब पे लगा, वो बोल ले, जा, जा। बाबू, इसका कोन कद्दे भी अक्कल आवै, समझ में आगी, समझा दे माँ ने तू। तू नून जा, दोनों एक से हो रहे हैं, वो इसकी शिकायत लावै और वो इसकी शिकायत लावै है। चाची, ए, आड़े लाग रही सीगी, ले लासी घाल दे। आ जा। अच्छा, मन्ने न्यू बता, पहली तो तू न्यू कहा करदी, अक छोटली बहू ना आ जाण दे, फिर बड़ली की रेल बनवाया करूंगी। मन्ने तो इब भी न्यू ए रुक्के सुणे हैं, चुबारा में जाके सोऊं ना, कैं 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 हो ही रहे है। हाँ, तो कैं कैं तो तन्ने बड़ी आण लाग रही है ना, ऐसे मारे उठते बैठते, ऐसे मारे कि तन्ने लाल बनाया रखी सै। छोटले का फंसे छोटला मारा खींच खींच कर रैपटे। और बड़ला वो तो बड़ा बड़, बड़ा बड़। और मेरा फंसे जब मैं गाडूं। बेरा ना। और छोटली बहू का फंस जा जब तो उसका ऐसी बनावा, उसने भीत बना रखी है कती। मन्ने तो लगता कोन चाची, इसा भी काम हो रहा होगा। मन्ने तो नरी लुगाइयां की आवाज आवे है थारे घर में, तो माणसां की तो आंदी है कोनी। भाई, माणसां की आवाज तो ना आवे क्यों? आओगी तो लुगाई की ना, पिट्टे तो वाए, रोगी कौन? लुगाई ए रोगी, और आत्मा थोड़ा ना बढ़ के बोलेगी आदमी की उसके में। हाँ चाची, फिर ये हर काम बूम कुकर आई, के जाप्ता बांध्या, न्यू तो बता दे। जाप्ता ही जाप्ता बांध रख्या है। मन्ने के करना था? मन्ने तो बस आग में घी गेरना था। पहला तो छोरे लिए काबू में, उसका खसम लिया पहली बात तो। और फिर वो देवर तो उसका चाहे मेरा छोटला छोरा काम आओ चाहे ना आओ, देखी जाएगी। और फिर उसकी बहू ली काबू में, ऐसी घुट्टी प्या दी, ऐसी घुट्टी प्या दी, बस नाचती हांड है वा तो। न्यू तो मन्ने बेरा ए था, तन्ने सारा गाल के जूते बजवा दिए। यो तो तो गाल ती मन्ने ना पहुंचा, मैं अपने घर का ठेका ले रही हूँ, गाल का तो जो हुआ सो हुआ सै, वो तो तू मेरे तै फालतू जाणै सै। मैं क्या तो फालतू जाणू, मैं क्या धक्के खाऊं, मन्ने सुणन ने तू रहण दे, तू लुगाइयां तै घाट ना है। हाँ, मैं तो पक्की रांड लुगाई हूँ। ना तू दूती सै, कती दूती। लासी घाल दे जा। घाल ल्याऊंगी लासी तै। आज बैठ के और भी बता दूंगी तन्ने दो चार बात। इतनी हर रहा सै, डंकणी सै पूरी, गोबर नहीं ठाया है। उड़ै के माथा मारण जाए, वो छानी ने चरण जाएगी। ये चोथां ने गेर दे, काट देंगी जब पगाओगी ने। चून लाऊं मैं तो। आ तू तणी खड़ी माँ, तू हटा देंदी गोबर ने तो। क्या थी? 70 काम सैं मन्ने तो। क्या थी, तेरी नौकर लाग रही हूँ? मैं तेरी नौकर हूँ फेर? तू तो नौकर सै, आड़ै ब्याह के फूक रखी तू। शकल तेरी भी इसी सै, घणी अच्छी कोनी। ना, तेरे तै तो घणी सुथरी सूं मैं, चोथां ने ठा के तसले में घाल ले। अपने तै सुथरी लेंदी, तू मन्ने ल्याई क्यों? यार, ये तो करम फूट गए ना, तूने क्यों लेके आई मैं? क्या हो गया माँ? देखे, चोथ पड़े हैं, गोबर घालण की कही है, गोबर ना घालती। तो ठा लेती मैं, मैं तो चून मिलाने लगी। एक जबान देख कितनी चालू है। घाल दे, तेरे के हाथ में बाटे आ रहे हैं, हाथ में मेहंदी लग रही, दिखा। ना हाथां में लाग रही, ना पैरां में। ले ठा तू, ठा। छोड़ी ना या करी। मैं इसकी कहण लाग रही, तू मेरे ते क्यां ती कहण लाग रही? पकड़ ना इसने। मैं क्यां ती पकड़ूं इसने? पागल सी। क्या हो गया? मतलब, घुट्टी प्या दी इसती भी, सिखा दी। ले भाई। हैं, कौन सा मंत्र मार दिया है, अभी सिखा दी। घुट्टी ना, नवजात शिशु कोन्या यार। हाँ, नवजात शिशु कोन्या। के सही अर के गलत है। इन्हें तो सभी बेरा था, पर तू सै ना, तू जादू टोणे करे है। या जादू टोणे ना करती, जादू टोणे करे है तू। तेरी शर्म भाज ली, ओड उम्र म्ह आ ली, तन्ने नू सोचणी चाहिए अक तेरा घर बस जा, तेरे छोरे का घर बस जा, ना भाजगा जा कोई सी। पर तेरे माथे में आटण पड़ रही है, तन्ने नू लागे है तेरी चौधरी इस घर में चले चले, अर ना चले तो कोई सी जाओ आड़े तै। पर इसा हाथ में लग रहा है। तू ठीक तो है ना? तेरे क्या हो गया? तू किस तरह, मैं तो बात करने लग रही तू। ठीक है जो ही हूँ मैं, इतनी तो बीमार थी, दिमाग में सोई आ रही थी, मेरे दिमाग में बुखार चढ़्या करता। हाँ, चढ़ जाओ मेरे सिर पे। हाँ। देख ले ना स्याणे, के के कहण लाग रही है तू, बिखरा खड़े देखण लाग रहा है हमने। अच्छा। कुछ कहता क्यों ना इनने तू? के अच्छा अच्छा करण लाग रहा है? तू क्या इनने, हाँ, मेरी कदर भी कोना करती है। आज दिन हुआ कहती आई हूँ मैं तन्ने, तन्ने आज दिन मेरी सुणाई नहीं करी। देख क्यूकर सिर पे चढ़ रही है मेरे ये। उरे नै ले, मैं कहूंगा, उरे नै। हाँ, के कह बता। मैंने तो गोबर ठाण की कही थी। अच्छा, फिर गोबर तो ठाण की कही सै, ठा के बगा क्यों ना देती? हैं? तू भी मेरे ऊपर हाथ ठावे इनकी वजह ते। तू भी बदल गया। म्हारी वजह ते नहीं माँ, तेरे लक्षणां की वजह ते, तेरी वजह ते। इब के हो गया? इब के हो गया? यो दिन बहुत पहले आ ले। ये बहू थोड़ा हम मेरी इज्जत करे सै, ना तो तन्ने तो इनके इसे पां ला रखे थे। ये तो संस्कारी है माड़ी ही, ये तो शुरू दिन में अगर ये तन्ने आडे हाथां ले है ना, आज तू उनके ऊपर इतनी ज्यादती कोना करती। अरे माँ, तेरे कारण, तेरे कारण इतना व्यवहार खराब हो गया हमारा। हम बड्डा देख दी ना छोटा, सारा दिन झां झां लागी रहा। क्यों? सारा दिन छाती पे चढ़ा रहेगा तो बड़कोड़ी और क्या करेगी? ये काम करेगी। सारा दिन म्हारा दिमाग खराब रहे है, जो फंसा उससे तो क्या मुंह कहने लग जा। के कोना करे तने? बाबू बेटा भिड़वा दिए, दुराणी जेठाणी भिड़वा दी तने, दोनों बाहण की तरियां रहे ये। जा तू इन्हें सुथरी शिक्षा दे है, तन्ने इतनी ओली पट्टी पढ़ाई, तेरे जिसी लुगाई होया करे, ब्याह होते जिस घर में जाएंगी ना, उस घर में दुराणी, जेठाणी, ननंद, भावज, सासू, उनकी गेल्या कती नहीं निभावे, कर कर रोला। अरे अपना घर छोड़ कर किराए के ढूंढ में बैठ कर पड़ोसणां की गेल्या रिश्तेदारी निभाया करे, वा सै तू। वो तो मैं सूं तेरी फंटोइया में आया कोन्या, यो घर आड़े ती ले आया, ना तो कदे का नाश हो ले मेरे घर का। बेकार किते की, शर्म आवे है तने? चुप क्यों बैठी है? मन्ने भी इतनी सिखाया करती दिन रात बाबू, दिन रात भरी इसने मैं। लुगाई ने शर्म नहीं आई कि मैं इसके बाळकां बरोबर हूँ। इसके दिल में उस खातर, उसके दिल में इस खातर, तने इतनी आग भर बगाई, तू इन्हें न्यू नहीं कह सके थी, बेटा, हाँ, सांस ले, मरे भी थोड़े दिना में अपनी ये भीतर की आग में जल जल के। जे इन्हें न्यू कहे, बेबे, बडली की इज्जत कर, ए बेबे, छोटी ने अपने दिल में जगह दे, प्यार कर अपनी बेबे की तरियां, ये तेरी फेर इज्जत करे। अरे राणी तो तू इस घर की सै, तने तो महाराणी बना कर रखे हैं ये, लेकिन हर काम प्यार तै होया करे, तकरार तै कुछ नहीं होया रे, तन्ने तो प्रहार करे है। अरे कदे लाड तै प्यार तै काम करके देख बावली, जब तने बेरा पटे घर के चीज हो है। बस इब सुणाए जाओगे मन्ने, मन्ने तो बोलण का मौका दे दो। मौका है, बता। गलती मांगण का भी मौका ना देते। मन्ने माफ कर दो, पहले तो आप तो माफी मांगो। इतनी बड़ी बड़ी चीजां की माफी ना होया करे माँ। फिर जो ही म्हारे मन में पाट लिए ना, वे कदे दोबारा हो ही नहीं सकते उसे जिसे पहला थे। मेरे तो है ना, साची पूछना, जिंदगी के 5 साल खा गई तू, क्यूकर माफी मांगेगी 1 मिनट में, हैं? वो टाइम दे दो मन्ने, घर जोड़ के दे दो। हाथ जोड़े किमे नहीं होंदा। ये आगे तो यो ही काम करूंगी, कोई से ने कोई से खिलाफ ना भड़काऊं। हमने तेरा काम कोन्या चाहिए माँ, हमने नू ना चाहिए तू म्हारे आगा आगा काम करती हांडे। हमने नू चाहिए बड्डा माणस घर में बैठा आता, बैठा बैठा म्हारे ताईं अच्छी सीख देवे, ना कि हमने आपस में भड़कावे। कोई बात ना, आगे तो यो एक काम होगा। थम बतेरी स्याणी हो, थमने मेरी सीख की जरूरत भी कोना। काजल, माफ कर दो मन्ने। ये चून लगा दे, मैं गोबर गेर आऊं। शाबाश बेटियों, थारे तै मन्ने या उम्मीद थी। देख ले, सोच ले, उम्र थोड़ी सै, लेकिन संस्कार बड़े हैं। तेरे में संस्कार थोड़े हैं, उम्र बेशक बड़ी हो, के फायदा। यो गोबर गेर आऊं के? आप क्यों गेरोगे? मैं गेर दूंगी। ये बहू है, बहू है, गेर देंगी। चाल भीतर, लोट ले, जाडा हो रहा सै। बड़ी स्याणी मेरी बेटी। सुनो के, वो मन्ने कुछ बात करनी है आपसे। के बात करनी है, बता। इब है ना, थोड़ी देर पहला ही तेज आ रहा था माँ धोरे, किमे किमे बात करण लाग रहा था। के बात कर रहा था? खुल के बता दे, के बात थी? मन्ने इसा लाग रहा है, मन्ने जीजी गेला किते न किते घणा ही गलत कर दिया। तू गलत कित करे थी? तू गलत करण आली सै कोनी। तू तो भगवान सै, तेरे पे गलती थोड़ी होवे है। क्यां तै टोंट मारो हो? टोंट क्यों मारूं? ठीक कहूं मैं। पर मन्ने भी जानबूझ के थोड़ी ना करया है, रोई भी भतेरी मैं तो। पर रोई तो तू सारी उम्र सै, ठीक सै, अरे बात कर लेगी, फिर रोण लग जाएगी। ये मैं बताऊं मन्ने के सुण्या है? हाँ, बता। माँ नू कह रही थी तेज तै, अक मन्ने तो ऐन भिड़वा दी दोनुआं तै, अर दोनुआं का खूंड बाजे है, अर बडली ने रोज छेते हैं, अर वा तो बोलती है नहीं, उसका बोलना ही बंद करवा दिया, काम भी करे है, नू भी करे है। बताइए, ये बात कर रही थी, मन्ने तो आज बेरा लग गया। फिर? माँ का यो रूप भी है। तेरे के फर्क पड़ा? तन्ने तो वो ही करया जो सुना करदी। के फर्क पड़ा मेरे? फर्क मेरे पड़ रहा, जब ए तो आई हूँ। मैं नू चाहूँ हूँ, मन्ने आज ती जो भी करया ना, मैं उन चीजां की माफी मांग लूँ। तो फिर मेरे पे माफी क्यों मांगे है? माफी मांगे उन पे, जिनका तन्ने गलत कर रखा है, जिनका तन्ने गलत कर रखा है। तो मैं यो तो सोच रही हूँ, उससे माफी मांगू तो मांगू किस तरह? इतनी गाल दूपड़ करी है मन्ने उस गेला, इतनी भाइयां की गाल दी है, के बेरा के के कही है, जो कि मन्ने आज तई सुनी भी ना थी ना, वे गाल दे दी उस तई। इब जाके नू कहूंगी, अक जीजी मन्ने माफ कर दे, तो वा के सोचेगी, मेरा कोई लोभ भी होगा। चल ठीक सै, तन्ने तो गाल दूपड़ कर दी, म्हारा रे, तेरा देवर भाभी का रिश्ता म्हारा, तन्ने बदनाम करके धर दिया। बड्डी भाभी माँ समान होवे है। तो ये बात भी तो मेरे ते माँ ने सिखाई थी, मैं कौन सा घर ते सीख के आ रही हूँ? बता, मन्ने के बेरा इन बातां का। तेरे में दिमाग कोनी खुद का? माँ ने सिखाई और तू सीख गई है। मैं जीजी ते जाके ना सारी बातां की गलती मान लूंगी, और हो सकेगा तो उन्हें समझाने की कोशिश करूंगी, और मेरे हिसाब ते वा समझ जागी। जब तन्ने माफ कर दे तो मांग ले माफी, पड़ जा पायां जाके। ठीक। कि मैं ना दे रही भाई। चोखा भगवान की बात है, दूर आए पर रुस्ता है, समझ मत आएगी। जीजी। हाँ। के करे है? बैग पैक करूँ। के हो गया? घरां जाऊंगी अपना, और क्या। क्यों? आड़े तो जगह है कोनी, घर के तो ओटेंगे। बावली किसी बात करण लाग रही है, जगह क्यों कोनी? तेरा ही तो घर है। सोच के तो मैं भी नू आई थी जब ब्याही आई, अक अगला घर मेरा होगा, अपने हिसाब तै संवारूंगी, अपने हिसाब तै रखूंगी, सबकी सेवा करूंगी, सासू ससुरा। अर बेरा ना मैं गलत हूँ, स्यामी वाले। एक एक दिन इसा गया, आज सबकी नजरां में गलत होगी, सबकी तो छोड़, अरे मैं तो खुद की नजरां में गलत होगी। बेबे, मैं कुछ बात करना चाहूँ तेरी गेला। ए बेबे, तेरी सासू देख लेगी खामखा, के बात करेगी मेरे ते? यार, के बात करण जोगी मैं सूं? तू किसे की नजरां में गलत ना हुई, तू सबकी नजरां में गलत करी गई थी। सबके कानां में तेरे प्रति जहर घोला गया था। मन्ने तो शुरुआत ते बेरा या बात, तू के न्यारी बतावे। पर तन्ने इन चीजां तै कड़ै मतलब है, कुण कह घोला गया था? तेरी नजर में तो मैं दुनिया की सब तै गंदी लुगाई हूँ। पर मेरे धोरे तो या बात इब आई है ना, मन्ने तो इब बेरा पाट्या है ना कि वो जो इब ते जितनी बात हुई, जो कुछ होया, सब झूठ था। मेरे ते जितना बताया गया, वो सब झूठ था। फिर इब क्यूकर बेरा पाट गया? के बात, सपना आ गया था के? अक कोई रींड है मेरे ते, जब मीठी बोले वो बता दे। किसी बात कर रही है? बता, घर की घर में मन्ने तेरे ते के रींड होगी, तू खुद सोच। क्यों? 70 रींड हो है, काम करवाणा हो है, सौ चीज हो है। रींडां खातर तो रिश्ते बन रहे। अगर काम की रींड होती ना, तो मैं पहले जिसी रहती, इब खुद चल के ना तेरे पास नहीं आती। तेरे लोग ने मजबूर करी होगी, और तो के कारण हो सकता है? सबसे पहला तो मैं इस बात की माफी मांगू हूँ, अक मन्ने तेरे पे और उन पे लांछन लगाया, थारे रिश्ते के ऊपर इतना बड़ा, मन्ने खुद शर्म आवे है कहती हाण, पर मन्ने माफ कर दे। मन्ने आज बेरा लग गया है कि मैं गलत थी। भाभी देवर का रिश्ता तो माँ बेटे जिसा होया करे, जिसने मैं नू कीचड़ में गेरण चाली थी। अक यो तो फिर कदे धुल के भी दाग साफ नहीं हो पावे। तो मन्ने नू बता ना, तेरी सोच वा थी, अक मैं तो गंदी हूँ, मैं तो खसम बनाण खातर किसे का जड़ में बैठूं। तो एकदम क्यूकर बदल गई? सती तो ना होगी मैं एक दिन में। सती ना हुई जीजी तू, बस मन्ने तो खुद पे छो आण लाग रहा है कि मैं किसी औरत हूँ जो एक औरत का दुख नहीं समझ पाई, उसकी भावना नहीं समझ पाई, तेरे विचार नहीं समझ पाई कदे। मैं हमेशा नू सोचे गई, मैं ही ठीक हूँ, माँ ही ठीक है। अगर माँ ने मेरे ते एक बात बता दी ना, तो वो पत्थर की लकीर है। पर मैं गलत थी, मैं गलत थी जीजी, मन्ने माफ कर दे। वैसे तो मैंने इतने महीना में जो गलती करी है, वे माफी के लायक कोन्या, मन्ने भी बेरा है, लेकिन फिर भी ये मेरी आंख ना मिल पावे तेरे ते। मैं इतनी शर्मिंदा हो ली, अक मैं खुद की नजरां में गिर ली। मैंने के के वचन बोले तेरे ते, तन्ने फिर भी मैं अपनी भाणजी सी राखी, मैंने के के नहीं कही तेरे ते। चुप हो जा पहले तो तू। और तेरे ते किसने के कही है, नू तो बता दे। बाबू ने कुछ कह दी के? कुछ भी नहीं कही मेरे ते किसे ने। बस मैंने आज माँ देख ली बात करती हुई कि उसके के विचार हैं, उसकी कितनी घटिया सोच है और वा कितनी सोच सके है। तने बेरा, घटिया सोच कोन्या, घटिया सोच उसकी बना दी इस सौदर ने। आगी बात समझ में? इसके तो सपने ये थे, अक बहुआं ने कती पैरां में रोंद कर मुट्ठी में राखूं, अपनी मर्जी ते उनने जिवाऊं और अपनी मर्जी ते मारूं। और जब मैं उसकी गलत बात मानण ते नाट गई ना, तो उसने दबड़काण का, मारण कुटण का रास्ता अपनाया। मैंने भी सोच लिया था, घर ते ना जाणा, आगा ले लूंगी इनका। मेरी माँ ने मेरे ते यह बात समझाई, बेटी, तेरा घर वो है, तन्ने संभालना है। आज बैग ठा ल्याओगी ने, तड़के सब तेरे में कमी काढ़ देंगे। जीजी, या ही बात तो मेरे घरक्यां ने समझा के भेजी थी, अक अपनी सासू का कह्या मानिए, अपनी जिठानी जिसी भाण के आगे काम करिए। अर मैं करया भी करती, मन्ने शुरू शुरू में सारा काम करया, लेकिन वा मन्ने उकसाए जाया करती, वा मन्ने अपने आप पे ते लाचार दिखाया करती, वा मन्ने नू बताया करती कि तू गलत है। बस चुप हो जा, तू रो मत ना। तन्ने इब भी समझ में आगी ना, अपनी जिंदगी सुधर जाएगी। आगी बात समझ में? तेरा साथ तेरा लोग तो है, मेरा तो आदमी भी मेरा कदे साथ ना देता। कोई बात ना, इब समझ जाएगा। और जे नहीं समझेगा ना, तो तेरे देवर ते कह दूंगी। वो ये भी नाराज है। घर आ जाऊं अपने। कोई जरूरत कोनी घर ना जाने की। थारे खातर कोनी होगी। सारी बात सुन ली मैंने। थारे के फर्क पड़ा है? चाहे मैं आड़े रहूं, चाहे ना रहूं, थारे खातर लुगाई भतेरी। तमने तो वे चाहिए हैं, जो तेरी माँ का कहना माने, जो उसकी सारी झेले। मेरे पे तो सौदा होगा कोनी। थारी बात सुन के पहले ही घणी बेइज्जती महसूस करण लग रहा हूँ। कम ते कम इब तो तू नू ना कहवे। तो के कहूँ, नू बता ने, जब तू साथ देता ने, 5 साल तक रो रो के ना काटती मैं इस घर में। तने नू सोची है कदे? या तो गलती होगी मेरे पे, अक मैंने एक तरफ की बात सोची। तेरा पक्ष तो मैंने कदे धरने ना दिया, ना तेरे बारे में कदे सोची। देख सैनी, आज ते जो कुछ भी होया ना, उन सब ना भूल जा। मैं तेरे आगे हाथ जोड़ के ना माफी मांगने लग रहा। क्यों पाप में घेरा मने तू हाथ जोड़ शर्मिंदा ना करे। आप तड़के तो अपनी एक नई जिंदगी की शुरुआत भी तो कर सकां। घर ना जाके के होगा? तेरे भी माँ बाप की बेइज्जती है, मेरी भी जिंदगी खराब है। और किमे तो पहले ये जिंदगी खराब कर दी मेरी माँ ने। कोई लुगाई अपना घर उजाड़ के राजी ना होती तो, पर करे के, एक लुगाई सब किम सहन कर सके, पर उसका आदमी उसका साथ ना दे, या बात तो क्यूकर सहवेगा कोई? मेरी आँखां पट्टी बंध रही थी सैनी, माँ का नाम की। जो आज इन बालकां ने तेरे आगे बात बताई है, जो कुछ भी इसने सुना है, देखा है, वो तेरे आगे बताई है। पट्टी तो आज मेरी वा खुल गई। तो एक बात बता ने, नू दूसरा के बात सुन सुन के कै दिन सुधरेगा? भरोसा तन्ने करना पड़ेगा, रिश्ता म्हारा है। भरोसा ही करण खातर तो तेरे धोरै आया हूँ। देख सैनी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। तो बावला के, कुछ ना कहंदी, ना मैं किते जांदी, हाथ मत ना जोड़े। चिंता ना करिए माँ, तो मैं रहने दे तू, मैं आपे बात कर लूंगी इब तो। इतना सपोर्ट मिले पा तो मैं बड़े बड़ा ने सुधार दूँ।